नहीं दोस्तों, टच कर दे रहा। आराम से, आराम से फोटो बना दे। जय सरना, एक टच करा। चला, मैं शांति मांगा और सब झंडा में टच करा, शांति मांगा तो ई सवारी वाला मैं बात के सुनना हो, तभी अगुवाई करे पारबे हमने, नहीं तो कहाँ से अभी पर। थोड़ा शांति मांगा, बहुत बढ़िया, शाबाश। सब खड़ा हो जावा। हे चाला आयो, हे चाला आयो, एम चाला नू धरती पूजा नंजकम, अक्कुन प्रेम से एम झंडा गड़आ लगदम, इदिन स्वीकार ननके चाला आयो। तनु उराँव गही 5 दिन गही उपवास झंडा, शीतल उराँव गही 3 दिन गही उपवास झंडा, सविता उराँव गही 3 दिन गही, 5 दिन गही उपवास झंडा, मुनि उराँव, सुखु उराँव गही नीन बाल बच्चा पूरा नंजकी ईर गही। जय सरना। हे चाला आयो, हे चाला आयो, एम प्रेम से निंग्है शक्ति झंडन चाला नू गड़चकम, अक्कुन होरमर मिलरअर की पूजा नना लगदम। हे चाला आयो, पहान बबस गही अगुवाई ती। तो बता बता कर देबे हाथे। पहले पानी देना हो, फिर सिंदूर देना हो, फिर चावल देना, फिर फल देना हो, है ना? शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। ओन लोटा अम्म लीली निंग्है हेद्दे बरदम। ओन लोटा अम्म लीली निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। तीन टिपा सिंदूर लीली निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदूर लीली निंग्है हेद्दे बरदम। शांति ची चाला आयो एमा। दोनों हाथ से। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। तीन मुठा तिख़िल लीली निंग्है हेद्दे बरदम। तीन मुठा तिख़िल लीली निंग्है हेद्दे बरदम। तीनों का दो। शांति नेआ, ऊपर हाथ दे। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिआ पुरखा। शांति चिआ पुरखा। सत धर्मे एम प्रेम से पूजा नंजकम, अक्कुन फल फूल चिच्चकम, फिर अम्म चिआ लगदम। सरनन ती होरमम गे शक्ति, शक्ति चिके। इन्ना गगी खटंगा चाला नू हुरमी शक्ति चिके, हुरमी चाला गही झंडा नू शक्ति चिके, शक्ति खूँटा मुड़मा गही शक्ति चाला नू चिके, पुरखर गही सिरासिता ककड़ोलता गही शक्ति चाला नू चिके, करम मन्न गही शक्ति चाला नू चिके, सखुआ मन्न गही शक्ति चाला नू चिके, होरमम गे शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति। शांति। जितना भी जितना भी उपास उइकरनर, ईर गही जिया नू शांति, इसन जितना भी अगुवाई नन्नर, आर गे शक्ति चिके, इसन इन्ना प्रार्थना सभा नू बरचका होरमर गही एड़पा नू सुख शांति चिके। धर्मेस निंग्है शक्ति, निंग्है भक्ति, निंग्है कृपा एम इन्ना होरमम जुमरार की पूजा नना लगदम। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो। चलो, धरती माय के प्रणाम कर दो और प्रोग्राम का हमने शुरू करिए ना, कला जी, तैयार ठीक है। हेलो।